है, ये जान भी तुम्हारी है। रामायण रूपी सागर को मंथन करके देखो, अमृत अमृत निकलेंगे, चिंतन करके देखो। उसी राम को पहले सर्वस्व अर्पण करके देखो, सच्चे मन से प्रभु राम का कीर्तन करके देखो। नक्शा तेरा दिलकश है, नक्शा तेरा दिलकश है, सूरत तेरी प्यारी है। नक्शा तेरा दिलकश है, सूरत तेरी प्यारी है। बोलो, बोलो, रत्नावली महाराज की, शंकर भगवान की, राजा रामचंद्र की। यूं तो हर शख्स का ईमान होना चाहिए, यूं तो हर शख्स का ईमान होना चाहिए, मगर शर्त इतनी है, पहले वो इंसान होना चाहिए। हिंदू और मुसलमान होना कोई बड़ी बात नहीं, हिंदू और मुसलमान होना कोई बड़ी बात नहीं, इंसान बन के दिखाओ तो कोई बात बने। हो जहां शिव की अजानें, अजानों का तात्पर्य आप समझते हैं, मस्जिदों में पांच वक्त अजानें होती है। मस्जिदों में कैसे होती है तो शिवालय में भी कैसी होनी चाहिए। मस्जिदों में होती है अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। शिवालय में कैसी होनी चाहिए? ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हो जहां शिव की अजानें और अल्लाह की आरती, वो इबादत गाह हिंदुस्तान होना चाहिए। तेरी रामायण मेरा कुरान है, तेरी रामायण मेरा कुरान है, मेरा खुदा तेरा भगवान है। तेरा स्वर्ग जिसे मैं जन्नत कहता हूं, वो कोई और नहीं, हमारा हिंदुस्तान है, हमारा हिंदुस्तान है, हमारा हिंदुस्तान है। सारा जहां उसी का है जो मुस्कुराना जानता है। सज्जनों, थोड़ा गौर फरमाएंगे। सारा जहां उसी का है जो मुस्कुराना जानता है, रोशनी भी उसी की है जो शमा जलाना जानता है, सारा जहां उसी का है जो मुस्कुराना जानता है। रोशनी भी उसी की है जो शमा जलाना जानता है। हर तरफ मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, गिरजा घर है, लेकिन ईश्वर उसी का है जो सर झुकाना जानता है। ईश्वर उसी का है दोस्तों, जो सर झुकाना जानता है। तो जहां गांव गांव की गली गली में संतों का लगता है मेला, आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। गांव गांव की गली गली में संतों का लगता है मेला, आई है मिलन की बेला, आई मिलन की बेला। देखो भिलाई गांव की गली गली में संतों का लगता है मेला, आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। भिलाई गांव की गली गली में संतों का लगता है मेला, आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। तो बोलो राम जी, सिया राम जी, जय राम जी, सिया राम जी। है धन्य यहाँ के नर नारी, होती हो जहाँ रामायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जहाँ मानस की मंडली करती मर्यादाओं का पालन। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। है धन्य यहाँ के नर नारी, होती हो जहाँ रामायण। जहाँ मानस की मंडली करती मर्यादाओं का पालन, मर्यादाओं का पालन। हनुमान को मैं सुमिरन करा, आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। देखो भिलाई गांव की गली गली में संतों का लगता है मेला, आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। बोलो राम जी, सिया राम जी, जय जय राम जी, सिया राम जी। सभी तालियां बजाएं तो बड़ा आनंद आएगा। सभी बजाइए ताली। माताओं से निवेदन। कलि मल ग्रसे धर्म सब रामा, रामा हो सिया रामा। भये सत ग्रंथ हो रामा, रामा हो सिया रामा। दंभ निज मति कल्प करि रामा, रामा हो सिया रामा। प्रगट किए बहु पंथ हो रामा, रामा हो सिया रामा। श्री राम नाम की महिमा सागर से कम नहीं। श्री राम नाम की महिमा सागर से कम नहीं, और गहराइयों को नाप ले, ये किसी में दम नहीं। माना कि संसार में अनेकों धर्म हैं, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई। माना कि संसार में अनेकों धर्म हैं, पर मानवता से बढ़कर कोई धर्म नहीं। जहाँ पारस मणि को छू करके लोहा कंचन हो जाए। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। सुनो राम कथा की क्षण क्षण में, यहाँ ज्ञान सुधा बरसाए, यहाँ ज्ञान सुधा बरसाए। चलो भीड़ लगी है ऐ पागल, पीछे तू रहना अकेला। आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। गांव के गली गली संतों का लगता है मेला। आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। आई है मिलन की बेला, शुभ आई मिलन की बेला। सियावर रामचंद्र की जय। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। लाली देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बोलो सियावर रामचंद्र की जय। बजरंग बली की जय। रामचरितमानस की जय। शंकर भगवान की जय। बाबा गोस्वामी तुलसीदास की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। ग्राम के शीतला मैया की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। संत समाज की। दूर दूर से आए हो मोर जम्मो सगा सोदर पहुना मन ला गुत्तुर गुत्तुर भाषा में आप सब ला संजो के रखइया मोर उद्घोषक महोदय जी ला। हम सब बैसुरहा ला सुर के सच्चा दूर दूर तक राम के संदेश देवइया मोर साउंड सर्विस ला, ये जम्मो सुंदर कैमरा वाला मन ला, नान्हे नान्हे लइका मन ला, सब्बो झन ला हमर श्री राम रहीम मानस परिवार चटौद अभनपुर के ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन। आवव रामचरित मानस के दरबार में बइठे हन आप, आप तो बहुत ही संत ज्ञानी गुणी हो। निर्णायक सिंहासन में बइठे मोर ज्ञान के मर्मज्ञ मन ला, अइसन मोर करा ज्ञान नइ हे, लेकिन एक बात आथे कि आप करा किसम किसम के मानस परिवार आइन, गाइन, बजाइन, सुनाइन। आप सब ल मैं तो रसगुल्ला नइ खवा सकों मानस के राजहंस, लेकिन करेला खवाए बर वह चटौद अभनपुर ले आए। अउ उही करेला में मैं राम नाम ल भर के परोसत हावों। हम सब ल समोख ले हव, करू हे कहिके फेंके हव झन कोनो। करू हे कहिके फेंकहू झन। काबर सब आदत के लाचारी हे, करू हे कहिके फेंक देथे। करू हे कहिके महूं फेंकंव मानस के राजहंस, लेकिन हमर दाई का बूता करिस, मोर बेटा करू हे कहिके फेंक देथे के गुर में सान के दिस, गुर में सान। जब गुर के भोरहम में खाए ना, तो गुर के भीतर में काय रिहिस? पैरासिटामॉल के टेबलेट। काय रिहिस? पैरासिटामॉल के टेबलेट। ये टेबलेट जब मोर शरीर में गिस ना, तो जतका मोर शरीर के दुख पीरा रिहिस, सर्दी खांसी हे, तौन हा सिरा गे, खत्म हो गे। अब विचार करो, मैं उही करेला, मैं राम नाम ला भर के परोसूं कहत हों, तो भिलाई के जम्मो संगी संगवारी मन ला कहत हवों, अगर ये करेला ला खाबो, ये करेला ला खाबो तो दुख पीरा तो अलग जही, लेकिन हमर जीवन हे तौन धन्य हो जही। का हो जही? हमर जीवन हे तौन धन्य हो जही। मोर गुरुदेव कथे, पेट भर के रसगुल्ला खाबे, तबीयत खराब हो जाथे, लेकिन पेट भर के करेला खाबे, तबीयत खराब नहीं होय। काबर? करेला फल हे मानस के राज, करेला फल हे। अउ रसगुल्ला तेल में बने हे। हाँ? अब विचार आप ला करना हे, आप रसगुल्ला खाओ या करेला खाओ, ये भाव की बात हे। लेकिन रामचरितमानस में कथे, मोर गुरुदेव का किहिस, शंकर जी गिरिजापति अकबल भरद्वाज, काक भुसुंड गरुड़पति तुलसी संत समाज। कथे महाराज किहिस, पार्वती शंकर ल कथे, महाराज अब्बड़ बेरा कथा कहत हो, एक ठन बात कहे हो महाराज। का कहे हो? काक भुसुंड गरुड़पति कहत हो, कौआ कथा कहत हे, सुनइया तक कौआ हे महाराज। कौआ कथा कहत हे, त सुनइया तक कौआ हे। तब शंकर भगवान कथे, नहीं अड़ही, अइसन बात नहीं हे। नारी के बुद्धि नाक तक, हैं? नारी के बुद्धि नाक तक। का पांच बोरा धान ल उपराहा पा गेंव, तहन कही, सुन ना गुड्डू के पापा, मोर बर नाक के एक ठन सोन के फूली ले दे रथे त बने रही। ते नाक ले शुरू करथस। वइसने बात नहीं हे। जाके देख, जाके देख, भिलई गांव में रामचरितमानस के चर्चा होवत हे, अविरल धारा में बहत हे। उहां कौआ कथा कहत, लेकिन सुनइया कोन हे? हंस कथे। सुनइया कोन हे? हंस। अउ हंस कइसने पक्षी जानथो? दूध अउ पानी ल मिला के दे दे, दूध ल पी देथे, पानी ल छोड़ देथे, वो हंस हे। त आप ल मैं मानस राजहंस से संबोधित करे हों, आप ल हंस के समान ग्रहण करना हे, दूध ल अउ पानी निमारना हे, ये बात ओकर सेती आप ल मैं मानस राजहंस से संबोधित करे हों। मानस के राजहंस, हरियर लाइट के जलत ले हमन कौआ अन, आप सब हंस हो। काय हो? आप सब हंस हो। अउ आप ल हंस के समान ही रहना हे। आइए, रामचरितमानस में बहुत अकन अइसन बात छिपे हे, जे बात ल आप सबके बीच में परोसे के प्रयास करत हों। मोर गुरुदेव का कथे, अगर सात कांड के रामायण ल पढ़बे मानस के राजहंस, 2 मिनट में सिरा जथे। सात कांड के रामायण हा 2 मिनट में सिरा जथे। कइसे? राजा रिहिस दशरथ, ओकर चौथे पन आइस, भाग ओकर अइसन जागिस, चार बेटा पाइस, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराइस, ये भुइयां के भार हरे बर चारों भइया आइस, सीता ल चोरा के लेगे रावण ला मार दे, सियावर रामचंद्र की जय। अतकीच, एकर ले उपराहा नइ हे। एकर ले उपराहा नीचे। लेकिन काबर सीता ल चोरा के लेगिस, काबर रावण ल मारिस, 14 बरस के बनवास काबर होइस, बाली सुग्रीव लड़ाई काबर होइस, चर चर झन लइका के रहत ले आज राजा दशरथ के लाश ल टरइया काबर नइ होइस? कुछु होही तब तो रामचरितमानस बने हे जी, हैं? कुछु होही तब तो, कुछु नहीं, बहुत कुछ होही तब रामचरितमानस बने, बहुत कुछ। अउ आज उत्तरकांड के कथा मिले हे। मोर उद्घोषक महोदय बड़ा सुंदर भाव के साथ उत्तरकांड दे हे, अउ लगथे कि वास्तव में उत्तरकांड के भिलाई में लगिस कि वास्तव में उत्तरकांड के भाव दे में इतना आनंद हे। काबर जहाँ श्रोता वहाँ ममता हे मानस के राजहंस, अउ जहाँ श्रोता के उमंग अउ आनंद हे वहाँ तो भक्ति छिपे रथे, अउ जहाँ भक्ति होमे तो भाव जागही, अउ भाव जागही त कथा के हम कितना आनंद आही सबसे ज्यादा। काबर भिलाई गांव में आज देखेंव कि वास्तव में इतना सुंदर श्रोता, इतना सुंदर श्रोता, आज सुंदर आनंद आत हे। एक बार जोरदार ताली के साथ सम्मान कीजिए। रामचरितमानस संकेत करथे, इशारा करथे। अब एकर इशारा ला तुमन ला समझना हे, आप ला समझना हे, हम सब ला समझना हे। अउ जे समझ गे तेकर बन गे जी, हैं? जे समझ गे ओकर बन गे। इशारा करथे, संकेत करथे। अभी तक रामायण में पढ़ के देखबे, भगवान राम ये नइ किहिस लक्ष्मण ला के सुर्पनखा के नाक अउ कान ला काट भाई, नइ किहिस। इशारा भर करिस, संकेत भर करिस, संकेत ला समझ गे। अब इशारा ल कोन समझथे? हम सब ला रामचरितमानस के इशारा ल समझना हे। कब समझथे? नी सरपंच अउ सचिव बइठे हे, सरपंच अउ सचिव बइठे हे, अउ सरपंच सचिव ला अइसे इशारा करही, समझ जाथे सचिव ह, बस वो पुलिया के 20 बोरा सीमेंट ला बेचे कहात कहिके बेच देथे बेचारा। हैं? समझइया बर इशारा काफी, मतवार बर चेपटी जी। हैं? अउ रामचरितमानस में ये बात आए हे, उत्तरकांड के अइसन प्रमाण मिले हे, जे बात में मैं आप सब ला परोसे के प्रयास करत हंव। अउ का कथे? कलि मल ग्रसे धर्म सब, दंभहि निज मति कल्प करी, प्रगट किए बहु पंथ। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। मानस के राजहंस बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, काकभुशुंडि जी कथे, गरुड़, एक बात कहत हों, कलयुग कइसे रही? कलयुग के बात ला तोला बतात हों। अउ कलयुग में रामायण होथे, देखो, लेकिन कलयुग कइसे रही? कलि मल ग्रसे धर्म सब, लुप्त भये सत ग्रंथ। कलि मल, कलयुग में लुप्त हो जाही ग्रंथ, नइ रहय कोनो पुछइया। जतका दिन ले पठेरा माढ़े रही, रामायण माढ़े रही, काकरो घर छट्ठी होही ते दिन दिया बारे बर निकलही। रामायण, भागवत ग्रंथ, गीता ग्रंथ ह राख के पूजा करे के नइ होय। हाँ, कभी भी देख लो, एला रख के कई झन शोभा में जमा के रखे रथे, मैं ज्ञानी हों कहिके, ओकर नइ होय। हाँ, ज्ञानी नइ होस ते ह, ते तेकर अपमान करत हस। ये तो जोन जतको आदमी ल दे सकस, तेकर कर लेके, काबर एक चौपाई ल तो पढ़ही सुरता करके, लेकिन ये राख के पूजा करे के नइ होय रामायण। हाँ, ये धर्म के प्रचार के लिए, एला बढ़ाए जाथे जतको बढ़ सके, ये दान करे के, जोन पावे तेला दान करत रह, रामायण ला लेग लेग के दान करत, वो राख के ते अपमान मत कर, ये काबर ओकर बर बनेच नहीं। अब रामचरित मानस में कथे धर्म सब लुप्त हो जाही, अइसे हो जाही गरुड़। तब महाराज सब बात ला बने बने केहे, अतका कर रामायण ला पढ़ा डरे, पोथा सिरा गे, चार पन्ना के रामायण बाँचे तेकर हाथी बुलक गे, पूछी ल झन अटका महाराज कथे। हाथी बुलक गे, पूछी अटका दे, मोला संसो धर डारिस गरुड़ कथे। त कौआ, कौआ का कहथे? काग मतलब कौआ हे। हमन का कथन, छानी में बइठे तहन कांव, कांव, कांव करिस, तहन हमर डोकरी दाई कथे, "बहिगे, समधी आहूं कहत रिहिस रे, तोर फूल बाबी आहूं कहत रिहिस रे, आही कस लाग, मोर बेटी दमांद आ जवइया हे दाई।" काबर मुहटा म हमर कौआ नरिया हे। कौआ के बहुत बड़ प्रणाम। यहाँ देखो, बहुत बड़ प्रणाम हे। न ते ह मैना ला मत पोंस, न तोता ल मत पोंस, अउ कोई दुनियादारी पोंसे के जरूरत नहीं पड़े। तोला पोंसना हे त कौआ ल पोंस। हाँ? कौआ बड़े बड़े बात ला बताथे जी, लेकिन काय कथे? मुनगा म बइठे तब कांव कांव, कहीं जाम में बइठे त कांव कांव, ते कथस कांव कांव, वो कथे कांव कांव, कांच काम सिरा गे, सब कांव कांव हो गे। लेकिन मानस के राजहंस कौआ जो शब्द बोल दे हे, तोर ऊपर काली का विपत्ति आही, तेला बिहना होके बता दिही, नहीं त काली नरिया के चल दे रही, तोर ऊपर इसने घटना होही। लेकिन समझइया हो। अउ तोता ल ते पढ़ाबे तिसने, लेना मामी का मम्मी, रानू का रानू, पिंटू का पिंटू, सीताराम का सीताराम, गारी देबे त गारी ल सीख जाही। ते जिसने सिखाबे उसने सीखे, लेकिन एक ऐसा पक्षी है काग जी, जो अपने आपके जीवन के भविष्य को बताने वाला है। वो पूरा ज्ञान है, वर्तमान भूतकाल पूरा ज्ञान है। वो काकभुशुंडि जी रामचरित मानस के व्याख्या करत हे। अब बताओ, हमन कौआ ए कि नहीं मानन? पितर के दिन दार, बरा रोटी, भात साग ला कौआ खाही कि, वो कौआच के पाय ले पितर तरथे, बता, तोर ले नी तरे। हाँ, पितर बर छानी में फेंकथन ना, तो कौआ खाथे बरा रोटी, तब तरथे। अउ तेहा जियत में बरा नी दे सके सियान ला, पिताजी ला। मरे रथे तहन मोर बाप खाही कि 2 किलो मछरी लाने रथे। अब ओतका दिन तोर नी उसरिस। मोर पिताजी बर मानत हों ददा, सब झन ला नेवते हों भाई, मोर बाप मरहा अउ खाही। एला नी बता, ते खाए बर मंगाए हे। वास्तविक भाव वही है, वही काग जी लेके जाही तब तरही, ये भाव आथे, ये सब चीज लुप्त हो जाही गरुड़। गरुड़ कथे हाथी बुलक गे पूछी अटका, ये होहीच। गांव गांव बइठका होगे मानस के राजा, आज भी देखबे गांव में बइठका हे। आज 3 दिन के रामायण ला रचना हे, सब झन मस्त बइठका होक सकही अउ सब झन कही, ले भइया फलाना फलाना तारीख के बइठका में रामायण ह तय होगे। अब सियावर रामचंद्र की जय। जइसे जइसे हम सब ला पद सौंपे हन, उसने उसने काम ला करना हे। फलाना तारीख के रामायण ह तय होगे। 1 बज गे रात, अब सुते जाबो भइया, सियावर रामचंद्र की जय कहियो सुते बूटी। एक झन ओती ल कोनो पी पुआ के आगे नहीं, होगे जी बइठका, हाँ, काय होथे रामायण के होगे? वाह, वाह पौर के वाह, एहल दे हो जी मोर जी, भात पोरसत रिहिस, मिर्चा मांगेंव त नी दिस, अउ ओकर बात आज तक पेंडल में माढ़े। त कइसे करन? वाह, एकर नियाय होही तब जाके रामायण होही, नहीं त नहीं होय। सब झन चुप, सब चुप। त कइसे करन? वाह, ओकर नियाय दे, एक तो मिर्चा ल दे, नहीं डांट दे। हम मिर्चा ल खाबो, त अभी मिर्चा, हाँ, अभी खाबो, वो पिए हे। त सुते नहीं जा, नहीं सुतन, नहीं तो बन, नहीं तो तुही मन सियान जी, हम एक कन पी डारेन त गलत गोठियाथन कहि दे। ओतका साफ बोल दे, मैं पी डारे मतलब गलत आदमी। सब ओतके बेर सियान मन कथे, सबो काम उसल गे हे, हाथी सही घोबुलक गे, नानकुन पूछी, बिल्कुल पूछी म अटकही। ये पूछी म अटक गे ना, सब काम हो गे, रामायण होने, वो मिर्चा च बर अटक गे, तेकर ले वो दिन पोरस डारो ददा मिर्चा ला। तरे हो चाहे कहीं, ये वास्तविक बात कहे, अइसने होही गड़ूर। लेकिन ज्ञान के बात ल बताए बर आप सब ल मैं परोसत हों कि ज्ञान के उजाला में अंधेरा हावे, है ना, लेकिन ये अंधेरा ल उजाला लाए बर हमला ज्ञान लाना है। अब विचार करो, भक्ति जगाना है, अब भक्ति बर सुंदर भाव भजन चाहिए। अब भजन बर हम इकबाल खान ल बुलाए हन, आप सब ल उही भक्ति भाव साथ में परोसे बर जात हों एक सुंदर भजन, फिर आप सब में उत्तरकांड में उतरबो। बोलो सियावर रामचंद्र की। ईश्वर से जीव का रिश्ता छूट नहीं जाता। हरि ओम। और ज्ञान की तिजोरी का ताला टूट नहीं जाता। विद्वान बुद्धिजन संतों से मेरा निवेदन है कि दो लोटा पानी निकालने से ये समंदर सूख नहीं जाता। क्या बात। ज्ञान के उजालों में, ज्ञान के उजालों में अंधेरे नहीं मिलते। खुला खजाना है, खुला खजाना है, पर लुटेरे नहीं मिलते। खुला खजाना है पर लुटेरे नहीं मिलते। खुला खजाना है पर लुटेरे नहीं मिलते। ज्ञान के उजालों में अंधेरे नहीं मिलते। ज्ञान के उजालों में अंधेरे नहीं मिलते। ज्ञान के उजालों में, ज्ञान के उजालों में, ज्ञान के उजालों में अंधेरे नहीं मिलते। खुला खजाना है, लुटेरे नहीं मिलते। खुला खजाना है पर लुटेरे नहीं मिलते। खुला खजाना है पर लुटेरे नहीं मिलते। हरि ओम। जय हो। पूनम की रात थी, संतों का मेला था। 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 पूनम की रात थी और संतों का मेला था। ये बात कौन सी बात? ये बात हर किसी पे लागू नहीं होता और केवल वस्त्र रंगा लेने से कोई साधु नहीं होता। मत सोचना कि दो अक्षरों के मंत्र में जादू नहीं होता और खजाना लूटने वाला हर कोई डाकू नहीं होता। पूनम की रात थी, संतों का मेला था। पूनम की रात थी, संतों का मेला था। पूनम की रात थी, पूनम की रात थी, संतों का मेला था। ये तो रमते जोगी हैं, ये तो रमते जोगी हैं जो सवेरे नहीं मिलते। ये तो रमते जोगी हैं जो सवेरे नहीं मिलते। ये तो रमते जोगी हैं जो सवेरे नहीं मिलते। खुला खजाना है, लुटेरे नहीं मिलते। खुला खजाना है, लुटेरे नहीं मिलते। मौत ऐसी नागन है, डस लेती है सबको। मौत ऐसी नागन है, डस लेती है सबको। मौत ऐसी नागन, काली नागन, जहरीली नागन। मौत ऐसी नागन है, डस लेती है सबको। मौत से भला किसकी रिश्तेदारी है? मौत से भला किसकी रिश्तेदारी है? आज मेरी तो कल तेरी बारी है। माया नचा रही है, सभी नाचते हैं लोग। माया के पीछे पीछे सभी भागते हैं लोग। मरना है लोग, फिर भी उसी गली की खाक छानते हैं लोग। मौत ऐसी नागन है, डस लेती है सबको। मौत ऐसी नागन है, डस लेती है सबको। मौत ऐसी नागन है, मौत ऐसी नागन है, डस लेती है सबको। दुनिया में ढूंढ लो, दुनिया में ढूंढ लो, सपेरे नहीं मिलते। दुनिया में ढूंढ लो पर सपेरे नहीं मिलते। दुनिया में ढूंढ लो सपेरे नहीं मिलते। खुला खजाना है, लुटेरे नहीं मिलते। खुला खजाना है, लुटेरे नहीं मिलते। खुला खजाना है, खुला खजाना है, खुला खजाना है, पर लुटेरे नहीं मिलते। सियावर रामचंद्र की जय। भये लोग सब मोह बस, लोभ गरसे शुभ कर्म। सुनु हरि जान ज्ञान निधि, कछु कहूँ काली धर्म। सियावर रामचंद्र की। मोहवश रही कहे। बाबा जी का लिखथे, कलयुग में मोहवश ज्यादा रही, अउ वास्तव मोहवश। अउ भगवान, विचार करो आप सब संत समाज हन, बाबा जी ये बात ला लिख दे, लेकिन जैसे बात समझ सके मानव ला उसने समझा, कथन हे ये, जैसे मानव समझता है वैसे समझाओ, ये बाबा जी लिखा हे। ऐसे मत समझा जा समझ के परे, ऐसे मत समझाते। भाई, यहाँ छत्तीसगढ़िया बैठे हन, छत्तीसगढ़ी में बोल जी, त तोर समझ में आही। अब एक इंग्लिश में बोलबे त इंग्लिश में थोड़े समझ आही, बंगाली में बोलबे, उर्दू में बोलबे, थोड़े समझ। अब एमे ओड़िया में, ओड़िया रामायण में लिखा हे, "हरि दया करि निबोर पथ करो।" "हरि दया करि निबोर पथ करो, आंगनबाड़ी केंद्र धर्म बंध नुआ पड़ो" कथे। हैं? जहां हरि की कृपा है, वहां पत्थर में भी पानी निकल सकथे, कटु सत्य है। मोहवश कहे, अउ मोहवश लोभ गरसे शुभ कर्म कहे, कर्म ल भी बिगाड़ लिही कलयुग में। मोहवश, मोह के नाम से, लालच के नाम, कर्म ल भी बिगाड़ लिही। ये यही कथे, गड़ूर ते समझत रह, मोह होवत। आदमी सही मोह के लालच में नहीं, करम ल भुला जाथे। पेट भर खा रही, जे ललचाहा रही नहीं, त रहा तो भाई खा डारे, त बने चुपचाप रहे रह। खा डारे तो चुपचाप रह। त चार ठन रसगुल्ला ल देखी, कोनो सादा सादा चम्पम चमचम ला देखी, चल दिही। गबर गबर खा लिही, भले ऐंठत रहे तहन बेल्ट कसाए ते। हाँ? ऐंठत रहे भले, तबीयत खराब हो जाए। लालच, ये तो स्वार्थ के लिए लालच है, लेकिन कर्म ल भी बिगाड़ लिही आदमी। कई झन का कथे, काकरो गांव होगे, कुछ कांड होगे, हमर माता बहन सन कोई अनर्थ होगे, त वो बैठे रहे सियान मन का कथे, भारी खीक आदमी गा रावण कस करथे कथे ले। खीक आदमी रावण कस करत हे गा। बेवकूफ, एको घांव रामायण ला पढ़े हस? रावण काकरो बेटी बहनी ल उसने लेगे हे, ते सोचत हे। रावण कस करके देख, राम नी बनत त राम नी बन सकत, रावण तो बन के देख। रावण तो मजबूत कर्म करिस, भगवान ल विवश कर दिस, भगवान ते मोला मारे बर आबे, मतलब आबे। रावण ल मारे गिस, गिस? सबरी विवश कर दिस, मोर जूठा बोई ला तोला खाए लागही, खाए लइस। केवट विवश कर दिस, जब तक तोर पांव नी धोहूं महाराज, तब तक मैं नी बिठांव। पांव धोइस, ते कइसे कर दे? रावण कस तो बन के दे, कहि देस। पहले पढ़ो, उसके बाद करो, उसके बाद अनुभव लगाओ कि वास्तव में क्या है रावण। हमन बोले, ये कर्म ल भी बिगाड़ी। कई झन जबर वाली कर्म करथे, फोकट के बने कहाय, मोला इकबाल भाई बने कहाय, उद्घोषक भैया मोला बने कहाय, इहां के बइठे ते सियान मन बने कहाय, भिलाई के सब्बो झन मोला बने कहाय। जबर वाली कर्म। अउ जबर वाली काय? बने कहाय। अरे कर्म करबे त बने करना जी। का खीरा ल चोरा के बाद आबद मार खाबे? कर्म करबे त बने, का खीरा ल चोरा के जेल जाबे जी? जेल में जाबे, पूछबे, "कैसे, कैसे आए हो जेल?" कैदी मन, "भाई के सरपंच घर के खीरा ल चोराए तहन जेल।" ओ मन ठेसे ही कैदी मन भकाब हे। बेवकूफ, बने अच्छा सन कांड करके आ रहे, जेल आए हे। हाँ, बैंक ला डाका डाल के आ रहे, कुछु तो कर रहे, लेकिन लगथिस वो तोर परिवार के तक बन जा रहे। खीरा ल चोरा के जेल आए, त कर्म कर त बने कर, लाज कूढ़ा कर्म मत कर, ये मोहवश कर्म। ते नी पतियाबे, हमर कका ह आगी म जर गे, मोर कका ह, जरहू कका कथंव। मोर कका ह आगी म जर गे, तोला जरहू कका कथंव। त आगी म जरे त हमर कका कइसे हे? ये हाथ अइसे जुड़ गे हे, ये दे। देखत रहो गौर से, हे ना? ये हाथ अइसे जुड़ गे हे, अउ मुंहू ह छाती म जुड़ गे हे। त कइसे हे मुंहू ह? आहा। हाथ अइसे हे, अउ मुंह आहा। अब इसने में हमर कका ल का करना चाहिए? चुपचाप बइठ के हरि भजन ल गाना चाहिए। वो तो कहीं नहीं बने ना, हाथ अइसे हे अउ मुंह आ, काय करे? तब हमर कका मोला बने कही कथे ददा, धुन कही कथे, मोला सब झन सहरही कथे, धुन का कथे, काकरो घर बरात होही तहन पोरसे चल देथे। त पोरस डारही, आ, वो पोरस डारही का? अब तुमन उसने करके देख लो, तुम्हारी स्थिति कइसे होथे। आहे कर रहा हो, एको कन 2 मिनट के लिए करवा दे, सोच लेबे कइसे। अब पोरसे चल देथे, भिलई में आए हे बरात, हमर कका पोरसे गे हे, पतरी दसे हे, चिक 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 स्टील के पतरी, आजकल निकले ते पतरी दसे हे। अब ओती ले हमर कका ह दार ला धर के आथे, एक ठन बाल्टी में हाथ में, हमर कका, एक झन सियान देखथे, "ये ददा, ये भिलई म अउ आदमी नहीं मिलिस होही गा, विचित्र आदमी ल पोरसात हे, देख स्थिति ओकर गंभीर, आथे दार ला धरे, पतरी दसे।" ते नी पतियाबे, ओ पतरी म दार ह नहीं गिरत हे, लार ह गिरत हे। सब म लार। अउ कका ह, ए, ए कहत हे लार ह गिरत हे। सब पतरी म लार। अब वो विटामिन तो नहीं होय, सान के खाही कोनो। खाय कोनो खाही? मैं कका ल कहेंव, "कका, तोला शोभा नहीं दे कका, चुपचाप बने खड़े रह," कथों ते हमर कका दार ला धरे कइसे कथे? "काहे नहीं? का कहे नहीं? जो होना हे ते होगे, जो होना हे ते होगे, तोर कर्म शोभा नहीं दे।" भाई भगवान ह मुंह दे हे हांसे बर, त हांस मुंह तनी, नाक तनी ल झन हांस। अउ नाक तनी ल हांसबे त कइसे होही सोच दा। भाई खलखला के हांसे बर त खलखला के हांस ना जी, तोर स्वास्थ्य के व्यायाम हो जाही। बाबा रामदेव कथे ना, हंसो खुल के, लगना चाहिए, जियो भी हंस के। त हांसे दे हे मुंह ला, नाक तनी ल झन हांस। अब मुंह ल चपक के मत हांस, खलखला के हांस। एक झन मई लोगिन हांसिस उसने, इकबाल भाई ल देखिस तहन बने करे भैया, इकबाल भैया बने गाना गाय भैया, कि काय बात बोल दिस, बने बने हंव दीदी, अइसे कहिके बोलिस, कइसे का बोलिस तोला हाँसी हे, त मुँह ल चपक के हाँसिस नाक तनी ले। नाक तनी ले हाँसिस ददा, नाक करा चिंगम कस फूल गे, यहाँ पर, यहाँ पर फूलिस। ए ददा केहेंव, ए ददा भर केहेंव तहान फेर खुसर गे भीतर में। बनिस केहेंव, बनिस, खुसर गे त बन गे, फूट जा रहे हमन दूनों के दूनों उड़हा जा रथन। भाई हाँसे बर मुँह दे, नाक तनी ले हाँसे, यहाँ पर चिंगम कस फूल गे, ए ददा केहेंव तहान फेर खुसर गे। बनिस ददा, खुसरिस तो ददा, अइसे केहेंव फेर। लेकिन वास्तविक आदमी देखो, विचार करो, ये हमर खुद के जीवन हे, हैं? खुद का जीवन हे। जब तक हमें रामचरितमानस में अपन जीवन ला गढ़ के नइ करबो अउ गढ़ के तब तक नइ बात करबो अउ जीवन में ला के नइ करबो, तब तक रामायण समझ नइ आय। जे मंडली आही ते पत्तल पलटही अउ पढ़ पढ़ के जात जाही। हाँ? पहिली गरियाबंद ले कूदे, भिलाई ले कूदे भीम हा, त ओहा रईपुर में जा गिरे। कब गिरे? कब गिरे? पहिली गिरे, अभी गिरही? अभी गिरही? अब विचार करो, ते कति करा ल कूद सकथस, ये दे करा ल ओ करा। हाँ, त तोरे गोठ ला गोठियान, पहिली के ला छोड़ ना ददा। पहिली त रावण के 10 ठन मुड़ी रिहिस, कइसे सुतत होही? अभी हावे, कई रावण हे, लेकिन वास्तविक अनुभव लगा। ये सिर्फ आप ला रास्ता बतात हे, ये जिए के राह दिखात हे, श्रीमद् भागवत मुक्ति बतात हे। आप ला एमे लुप्त होना हे, अपन जीवन ला डार के, हव, मैं अतकी कर्म कर सकत हूँ। काबर बाबा जी अंतिम का लिखे हे, एक घड़िया दो घड़ी पुनियादों की याद, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। तोला जादा बूता करे नइ कहे, ते तो भीभो करत हस दुनिया भर। ते भीभो कर डारत हस बहुत ज्यादा। काबर तोर में क्षमता नइ, वो बात ला कर लेथस, जो क्षमता नइ, वो नियाय ल कर लेथस। तोर में उम्र नइ हे, गांव के सियान बन जात हस। तोर में वो बने के जगह नइ, वो सिंहासन में बइठ जात हस। तोला छोटे बड़े के आदर नइ, तो पर भी वहाँ पैजामा बंगाली पहिन के भक्ति के भाव निकल जात। तोर में क्षमता नइ हे, पहले अपने को टटोल, उसके बाद आप कर्म कीजिए। ये लिखाय हे रामायण, एकर ले ऊपर कुछु नइ लिखाय हे। काबर बाबा जी साफ लिखे, 84 लाख योनि में मानव ते महान अस, परम पिता परमात्मा के सच्चा संतान अस। पिता वचन निभाना हे तोला सच्चा सपूत बन के, राम काज करना हे तोला अंगद हनुमान कस दूत बन के। जेन काम ला राम करिस उही काम ला तोला करना हे। दुनिया के घर घर में सुख शांति फैलाना हे। मारीच सुबाहु ल मार के ताड़का के उद्धार कर, रोत हे अहल्या पथरा बन के ओकरो बेड़ा पार कर। गुरु ल अगुवा बना के तोला पाछू पाछू चलना हे। जंगल झाड़ी ल पार करके जनकपुरी बर निकलना हे। अहंकार के धनुष ला तोड़ के शांति सीता सन में बिहाव कर, छोटे बड़े हर प्राणी सन में एक समान बर्ताव कर। आज राम नइ आय सबरी ला तारे बर, आज राम नइ आय अहल्या ल उबारे बर, आज राम नइ आय रावण ला मारे बर, आज राम नइ आय धरती के भार उतारे बर। ये महाविकराल कलयुग में तोला राम बनना हे, अउ जे काम ला राम करिस उही काम ला तोला करना हे। जेन काम ला राम करिस उही काम ला तोला करना, दूसरा काम जरूरत नहीं। रामचरितमानस सत के सिखाथे मानस के राजन, ये ग्रंथ लुप्त हो जाही। सुनो हरि जान ज्ञान निधि कहूँ कछु काली धर्म। ये धर्म के बारे में बतावत हों कहे, अउ सुंदर गरुड़ महाराज ल समझात काग भुसुंड समझाथे, लेकिन लेके संग संग सुंदर भजन, फिर भजन के साथ में लेके चलबो अउ सुंदर वर्णन। सियावर रामचंद्र की जय। बैरन मोह माया के बैरी फांदा मा तैं फंदा। धन मानव तन ला पाके ईश्वर ला तैं भो। संतो, ए कलयुग म सुघर मानव तन ला पाए हन। भगवान राम के असीम कृपा से 84 लाख योनि ला भुगत के ये मानव तन ला हमन ला मिले हे। जौन ईश्वर के कृपा ला ये मानव तन ला हम पाए हन, वही ईश्वर ला हम भुला गे हन। तोर अउ मोर के चक्कर में ओ परम पिता परमेश्वर ला हम भुला गे हन। तो आवो, ओकर कर्जा ला चुकना हे अउ कइसे चुकना हे, ये भजन के माध्यम से आप ला समर्पित करत हन। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। पद धो, ले ले राम पद धो। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाई ओकर करजा वसूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। ले ले राम पद धो, ले ले राम पद धो। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। जय हो। जय हो। जिनगी पहागे तोरे, तोरी अउ मोर मा, अब तो धीर न धर ले। साथ कुछु जाए नहीं, सत्य हे सहाय नहीं, कतको कमा ले एक दिन मरबे। होगे माया मा तैं चूर, होगे माया मा तैं चूर। माया के निशा मा होगे चूर, तैं होगे हवस राम जी ले दूर। माया के निशा मा होगे चूर, तैं होगे हवस राम जी ले दूर। जय हो। दीन दयाल कौशल्या हितकारी, अद्भुत हे धनुधारी। रात दिन जेकर गुण ला तो गावे ब्रह्मा अउ त्रिपुरारी। पावन राम रघुकुल, पावन राम रघुकुल। माथ ल नवाबो मिल जुल, हो जाही ओकर करजा वसूल। माथ ल नवाबो मिल जुल, हो जाही ओकर करजा वसूल। हरी। जय हरि। दू अक्षर के राम के नाम हे, दू अक्षर के सीता। सबले पावन ए भुइयां मा, राम के नाम के गीता। मानव जीवन के ये मोल, मानव जीवन के ये मोल। पढ़ ले रामायण झन भूल, हो जाही ओकर करजा वसूल। पढ़ ले रामायण झन भूल, हो जाही ओकर करजा वसूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। झन भूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। ले ले राम पद ढोल, ले ले राम पद ढोल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। जय हरि यह। मारग सोई जा कहूँ जोई भावा, पंडित सो जो गाल बजावा। मिथ्यारंभ धम रत ये जोई, ता कहु संत कहही सब कोई। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। मारग सोई जा कहु जोई भावा कहे। गरुड़, कलयुग कइसे रही? पंडित सोई जो गाल बजावा, पंडित उही ल मानही। हाँ, सही पंडित के पहचान नहीं कर सके, काबर वो आँख नहीं ना, वो आँख नहीं, वो आँख चाहिए हम लोग भगवान देखे बर। अउ वो आँख कहाँ हे? काबर मोहवश में हवय, मोहवश में। मानस के राज हे, सब कंपनी, बड़े बड़े कंपनी, लेकिन जो ऊपर वाला कंपनी हे तेला कोनो ध्यान नहीं दे। ऊपर वाला जो कंपनी हे ओला कोनो अभी तक ध्यान नहीं दे। कोनो बेचाय बर आगे, हाँ, बजाज कंपनी के सीटी, एक घांव सीटी मारथे तहन एके घांव सीटी में चावल पक जाथे। देख, खुश हो जाथे, बजाज कंपनी के एके घांव सीटी में पक जाथे। ये नहीं जानत कि वो सीटी ल बनाने वाला तोर कंपनी कइसे, वो कंपनी ल भुला गे, लेकिन बजाज कंपनी के रंग रंग के कंपनी के जानदार हे। विचार कर, वो कंपनी में कोई गारंटी नहीं, लेकिन हमर कंपनी हे, का कंपनी? ब्रह्मा कंपनी। ओकर कोनो सीटी बंद होगे, झन पूछो जाए। तोर चला सांस हे तक विचार, ओकर सीटी तो रुक सकथे वो कंपनी, लेकिन तोर सीटी रोक दी तब सुतथो नहीं। रात भर सीटी परथे, रात भर सीटी परथे, नाक त नी ले देन, बना देती है। अउ रात भर सीटी परथे, कोनो बोल दे, नहीं ये कंपनी ठीक नहीं, छोड़ देथों कि कोनो ब्रह्मा बोल देता, तोर सीटी च बंद हो जाही। होही? मानस के राजहंस, हम वो परमात्मा के, लेकिन कहे, पंडित सोई जो गाल बजावा, पंडित उही ल मानही। कोन ला? अम्मर झम्मर पीतम्बर पागा, चंदन लगा हस महाराज अस का गा। हाँ, उसने ना, चंदन चोवा, डेढ़ हाथ के दाढ़ी, पीला धोती, पीला बंगाली, आहे तान बइठ महाराज, चाय बनाबे, दान देबे, दक्षिणा देबे, का हे? वह झन पूछ महाराज। चार ठन बता दिस, क्लियर कर, बइठार के चाह पिला ली। कहे, मिथ्यारंभ रत जोई, ता कहु संत कहाई सब कोई कहे, उही ल संत मानही कहे। अब विचार करबे, चंदन चोवा लगा हे, डेढ़ हाथ के दाढ़ी बढ़ा हे, पीला धोती, पीला बंगाली पहिने हे, पीपर खाल्हे म बइठे हे, छह घांव गांजा ल पियत हे, लात देख सुतत हे, अर के चिंतन पर के। वो संत जी, वो संत, अउ ओकरे पूजा करबे। कलयुग में एकरे पूजा होही कहे। सोई सयान जो पर धन हारी, जो कर दंभ सो बड़ आचारी, जो कह झूठ मखमरी जाना, कलयुग सोई गुणवंत बखाना। सियावर रामचंद्र की। कलयुग में इसने होही, जे दूसरा के धन ला हरण कर रही, तेला सियान बनाही गांव में कथे। हाँ, उसने सियानी करही, वही सियानी करही। अज्ञानी रहिथे तेला गुणी, वही ज्ञानी हे कि ओकरे कर, नहीं भइया, वो सियान बने बोलथे। यही रही कलयुग, अतका पन अंधेरो जे, हाँ, इसने रही। काग भुसुंड के मुखारबिंद सुन के गरुड़ महाराज तो डबडबा जाथे, सोचथे, ये धुआं ल थोड़ा से भइया विचार करो। ये धुआं जो कहीं से आत हे या पंखा ल बंद कर दे, खींचत हे। न तुमन दिखो, तहन मैं नहीं दिखों। बोलो सियावर रामचंद्र की। एक बार जयकारा तो अच्छा हो जाए भिलाई। अब विचार करो, इतना सुंदर संत हे, इतना सुंदर जहां श्रोता हे, अब श्रोता हे वहां विचार करो कतका सुंदर भाव आना। अब मैं देखत हंव अतका बेरा ले सब चुप चुप बइठे हो। ताली आज शोभाही, काली नी आय। ताली हा आज शोभाही, काली नी आय। नित काली मंडप ल हिटन दे, एको झन आग बजा के देखहू, फबथे धुन नी फबे। माता जी मन ला पूछत हंव, नहाय गे हो तरिया म, पचरी म खड़ा होके ताली बजाहू त फबही? भात साग रांधत हो चूल्हा के आघू म ताली बजाहू त फबही? अपन के आदमी ल खाना परोस के सकबे तहन थारी के आघू म अइसे खड़ा होके ताली बजाबे। ताली नी बजाय, आज खेड़हा ल रांधे अउ ताली बजात हे कही। हैं? कुछ भी बोल दिही, लेकिन मानस के राजहंस एक अइसन दरबार ए हा, जहां ताली अउ जयकारा जरूर रहिथे, यहां कोनो नी कहय। लेकिन मानस के राजहंस कतक बेरा ल कतका ल कबे, सही बात हे। अब एती उद्घोषक कहत कहत थक गे, हमू मन कहत कहत थक गेन। आजकल काला कबे, एती दाई दीदी मन आधा झन मन एकदम प्रतिज्ञा करके बइठ गे हे कस लागथे। हाँ, वो साग ह जर जाय चाहे उड़ जाय जी, लेकिन प्रतिज्ञा धारावाहिक ला देखे बिना नी छोड़े। हाँ, काय देखत हस मंटोरा कबे, ते रिश्ता क्या कहलाता है कबे। गोसइया ड्यूटी ले तहन साथ निभाना साथिया कथे, आखिरी में दिया बाती में लेके बंद कर देथे। हाँ? होथे धुन नी होय। लेकिन एक बात ले बिल्कुल दिमाग में रखे रहा, जइसे जइसे घर दुवार तिसने तिसने खइपा, अउ जिसने जिसने दाई ददा उसने उसने लइका। आप सिखाहू तेला भविष्य सीखही। आप सिखाहू तेला भविष्य सीखही। ते नी पतियाबे, हमर घर सब झन बइठ के देखत रही टीवी में, कोन जनी टीवी में अइसन काय राखे हे, देखत तो अलग रथे, फिस फिस रोत रथे, अउ आंसू ल पोंछत रथे अइसे अइसे। एक जाबे घर में, तन सुन तो वो, एक कन भात ला दे रथे, मैं एक कन रामायण पढ़े बर भिलाई जाहूं, जल्दी जल्दी भात ला दे रथे, कबे तो कइसे कही टीवी कर आगू, रहा ना, सज्जन सिंह सरी मारत हे कथे, वाह। वो सज्जन के तो, तोर साजन पीछू में भूख मरत ते नी हे, वो तोर सज्जन के हावे, टीवी के साजन के। अउ तोर सज्जन भूख मरत त। सिया के राम देथे नहीं देखना हे, महाभारत देथे नहीं देखना हे, रामायण होथे नहीं सुनना हे, लेकिन जो कर्म ल अलग ले जाय, ओला देखना हे, ओला गौर से देथे, ये कलयुग हे। अउ आजकल तो सुंदर आगे हे, भाभी जी घर पे हे का लिखाय हे। रंग रंग के सब ला गौर से देखत रही, लेकिन मानस के राजहंस ये ग्रंथ हे, अउ यही बात ल कथे इसने होही। ते नी पतियाबे, हमन एक ठन गांव रामायण पढ़े गे रहन, वो गांव के लइका मन ह स्कूल में अनारम ल नी पढ़त रहय, न ABCD नी पढ़त रहय, न गिनती नी पढ़त रहय, वो लइका मन काला पढ़त रहय जानथो? मध्यान्ह भोजन ल पढ़त रहय, मध्यान्ह भोजन। अब कइसे पढ़त रहय? पहली कक्षा वाला मन पढ़त रहय, एक एकम एक, एक दुआ दू, हाथ ला धोए बर पानी रुतो कहत रहय पहली वाला। अउ दूसरी वाला मन, दो एकम दो, दो दूनी चार, दार में नी खांव, लान ना अचार कहय वो। अउ तीसरी वाला मन, तीन एकम तीन, तीन दूनी छह, मैडम मोला रहन दे रंधइया जय कहय वो। चौथी वाला मन, चार एकम चार, चार दूनी आठ, सइघो सइघो पापड़ हे, आधा आधा बांट कहय वो। पांचवी वाला मन, पांच एकम पांच, पांच दूनी 10, 5 साल ले खाय हों नी खांव बस कथे। मोरे बहिनी के बिहाव करेन तो मोर बहिनी का कथे, भइया मोर बर गोपी बहू वाला साड़ी लाबे। गोपी बहू साड़ी ले डारिस, टेलर दुकान चल दिस, टेलर दुकान में जाके का कथे, टेलर भइया मोर बर गोपी बहू पहिनथे उसने वाला ब्लाउज सिलबे, हैं कथे। मैं खड़े खड़े केहेंव, कस ओ नोनी, ते ससुराल जाबे तिहां गोपी बहू बनबे, हमन घर भर के मन कोकिला रहन का केहेंव, मोला गुस्सा लागे। हैं? जे चीज ला हम नी सिखान तेला सिखाबे। मानस के राजन, ये कलयुग रही। आज यही कलयुग के बाद, अब यही कलयुग सार हे, बाकी चीज ह बेकार हो गे। आज विचार करो ना भाई, मंथन करो। लेकिन आज कथे कि सब बात ल केहे के बाद कथे, ते कइसे बने घी, सबले पहिली चढ़थस जी, ते कइसे बने घी कथे। त घी का किहिस, मोला झन पूछ भइया, मैं कइसे बनथों तेला। मैं नहीं पूछ मोला मैं कइसे बनथों तेला। घी कथे मोला दुहू देथे जी, दुहू के सकथे तहन एक ठन कलौंजी म राख देथे जी, कलौंजी म राख के सकथे तहन चूल्हा म मढ़ा देथे जी, चूल्हा म मढ़ा सकथे तहन आगी ल बार देथे जी, डबक डबक के उफनाथों तहन मोला उतार देथे जी, उतार के सकथे तहन जुड़ो देथे जी, एक ठन बटलोही म राख देथे जी, आमा नी त अमली ल उहाँ डार के एक ठन मियार में मोला 8 दिन ले झुला देथे जी। फनफनात ले परे रथों, मोला कोनो नी पूछे जी। 8 दिन के बाद उतारथे, तहन एक ठन बटलोही में पानी मिला के लकड़ी घोंटनी में भारी बेला मथथे जी। अतका कन लेवना निकलथे, तेला कटोरी में राख देथे जी। अउ कटोरी में राख के सकथे, तहन चूल्हा में मढ़ा देथे जी। जरत ले कहरथों, 10-10 ठन घर ह जान डारथे। मैं अइसे बनथों घी जी, त वो घी ला पूछ कइसे बनथे घी जी, ते पहिली चढ़े जी। अरे धिक्कार हे नैन ला, ये धिक्कार हे आंख ला, जो प्रभु के दर्शन नहीं कर सकिस। अरे धिक्कार हे शीश ला, माता पिता के चरण में झुक नहीं सकिस। अरे धिक्कार हे मुख ला, दो शब्द के राम ला बोल नहीं सकिस। अरे धिक्कार हे कान ला, दो शब्द के राम कथा ला नहीं सुन सकिस। अरे धिक्कार हे हाथ ला, जन सेवा से उठ नहीं सकिस। अरे धिक्कार हे पांव ला, दो कदम जाके मंदिर में भगवान के दर्शन नहीं कर सकिस। अरे धिक्कार हे पेट ला, एक दिन अपन आप ला भगवान के नाम से भूखा नहीं राख सकिस। अरे वो घी ला पूछ, कइसे बने घी, सबले पहिली चढ़था जी, वो घी ला पूछ, हैं? तब जानबे कि वास्तविक परिश्रम का होथे, तब जानबे। ये कलयुग रही, कलयुग में परिश्रम ला कोनो नहीं देखा। आज जो दरबार में बैठे हैं, जो मंच में बैठे हैं, विचार सकथो इकबाल खान, इकबाल खान, आप सुन डारे हो मुसलमान हे, लेकिन कइसे? सर्वधर्म मानने वाला, सब धर्म निभाने वाला। अउ मैं हिंदू हूँ, मैं राम ला मानने वाला हूँ, लेकिन मोर साथ में मोर बड़े भाई रहीम ला मानने वाला हे, ते कहाथस, लेकिन मोर इकबाल तो सब ला मानने वाला हे, तब तो ये धर्म मंच में बैठे, ये रघुकुल के धर्म हे, राघवेंद्र सरकार की धर्म हे। विचार कर सकथो, ये धर्म कहाँ से मिलथे? माता पिता के ज्ञान से। मोर भाई ल भी माता पिता के ज्ञान से। ते नी पतियाबे, मोर माँ के नाम कचरा बाई हे, मोर माँ के नाम कचरा बाई हे, तेकर पेट ले मैं पारस निकले हूँ। हाँ? अब मोर पिताजी के नाम बोधन हे, मन बोधन कहे, मन ल बोधने वाला। अब विचार करो, ये काकर कर्तव्य हे? वही माता पिता के कर्तव्य हे। इकबाल खान इस सिंहासन में काकर बदौलत बैठे हे? वही माँ के बदौलत बैठे हे, वही पिता के बदौलत बैठे हे। तो ये धर्म कब होना शुरू? वहीं से होगा, जब हम अपना भाईचारा समझना शुरू करेंगे, उसी दिन तो जानेंगे कि रामचरित मानस क्या है। हैं? क्या है? नहीं तो जे आथे ते पढ़त रही, सब पढ़ पढ़ के जात रही जी, कुछ नहीं हो। दू झन झगरा होत रहा, दू भाई हे, एक झन पृथ्वी ल गोल हे कहा, एक झन चेपटा हे कहा, एक झन गोल हे कहा, एक झन चेपटा हे किहिस, तहन रद्दा में एक झन साइकिल वाला ल कथे, "ए साइकिल वाला भैया रुक, ये टूरा कहाथे पृथ्वी ल गोल हे, मैं चेपटा हे कहाथों, वास्तव में बता साइकिल वाला भैया, पृथ्वी गोल हे धुन चेपटा हे?" कथे। तो साइकिल वाला का कथे, "नहीं भैया, मैं बाहर के रहने वाला हूँ, नहीं जानों" कथे। तो पृथ्वी ल बाहर रहत होही वो, चंद्र लोक ले त नी उतरे रहिस होही दादा। गरियाबंद के होही, नहीं त कोनो जगह, "नहीं भैया, मैं बाहर के रहने वाला हूँ।" त ते बाहरे में रहे रह, ते बाहरे में रहे रह। आज कहे पंडित सोई जो गाल बजावा, उही ल संत मानही। संत ओला नहीं कहाय, संत ओला नहीं कहाय। वो समय में भी बात ला छेड़े रहे हों। संत ओला नहीं कहाय जो दाढ़ी बढ़ा के चंदन चोला लगा के पीला धोती, ये संत नहीं है, वो तो ढोंगी है। संत तो आप हो जी, आपसे बड़े संत नहीं है। मान सकथो लगातार सुबह 10 बजे से लेके अभी 10 बजे रात, 12 बजे रात तक आप बैठ के भगवान के कथा, काकरो म हावे दम। हम तो अभी उठ के चले जाबो, फेर मंडली फेर बैठ जाबो, लेकिन आपसे बड़े तपस्या करने वाला, ये यज्ञ में बैठने वाला और कोई संत नहीं है। काबर संत ओला नहीं कहाय, वो रसगुल्ला, केरा, मुसब्बी खवइया ला नहीं कहाय। मैं संत कोन ला कथों? पांच परिवार ला पोस के देख, पांच परिवार संग में रही के देख, पांच परिवार के सुख दुख ला सही के देख, एकर ले बड़े संत नहीं है। संत आप हो, वो संत नहीं है। कलयुग में वो संत ही नहीं है। ते नहीं पतियाबे, राजिम में लमगे रहा नहीं, ते एक झन संत ह का बूता करत रहा, शरीर भर ल रेती म पाट के मुड़ी भर ल निकाले रहा। जे जाय ते ह मुड़ी ऊपर पैसा चढ़ा कहा, "बने करत हस मुड़ी महाराज, भारी तपस्या करत हस मुड़ी महाराज, शरीर भर ल पाट दे हस, मुड़ी भर ल निकाले हस मुड़ी महाराज।" जे जाय ते पैसा चढ़ाय अउ चढ़ा कहाय, त हमर सियान मन, सियान मन ल पूछबो, भिलाई के सियान मन तो का कही, "टिटही के दारी सरग नी रोकाय गा।" छत्तीसगढ़ी में कहावत हे, "टिटही के दारी सरग नी रोकाय।" टिटही चिरई होथे, टिटही चिरई। वो टिटही चिरई एक मुठा रथे, लंबा लंबा पांव रथे, भारी किदर्री के नाम से चिल्ला जाथे, किदर्री कस चिल्ला। ते नी पतियाबे, वो टिटही सुतथे कथे ना, दूनों ठन पांव ल ऊपर करके सुतथे कथे। एक दिन नारद उतर के देखथे, वो कथे, "कइसे टिटही? संसार ले बहिर सुतथस टिटही कथे। का होगे? वाह, सबो झन कमा धमा के आथे, बिस्तर बिछाथे, सिराना लगाथे, अउ भगवान के नाम लेत रात भर सुतथे आराम से। ते तो दूनों ठन पाँव ल ऊपर करके सुतथस टिटही। त टिटही का कथे, ते का जानबे नारद, ते तो ऊपर में घूमथस, हम नीचे में हवन। एको दिन रात के कोनो धोखा सरग ह गिर गे त मैं झोंकहूं कथे ले। ओतकी बर चिरई झोंक डारही। हमन नी चपकान, उहीच ह चपकही। त टिटही के दारी सरग नी रोकाय। राजीव लोचन भगवान कथे, भारी ठगे मुड़ी ते ह, भारी ठगे मुड़ी, जे तेला ते ठगे। आज तोर तपस्या के परीक्षा लुहूं मुड़ी किहिस। तोर तपस्या के आज परीक्षा लुहूं। अउ कइसे लेथे जानथो? ओ मुड़ी के आघू म दू ठन गोल्लर झगरा होथे। ओ मुड़ी के आघू म दू ठन गोल्लर झगरा होथे। ओ मुड़ी ल टेंशन हो जाथे, ये ददा, आले माले लड़त आगे, एको ठन खुर ह पर गे, तहन मैं पताल लोक में जहूं। काबर छेंके रोके खात खाल्हे में। हड़बड़ात हे मुड़ी, टेंशन होगे, आंखी कान निकलना शुरू होगे। चिल्लात तहन, "ओ बाबा, खेदो ना, ओ बाबा, खेदो ना।" वाह, ते तपस्या करबे, हमन गोल्लर खेदबो। तोर जांगर नी चले। भारी बेरा ल चिल्लाइस, नी होय तहन भसरंग ले उठ के बइठ गे। जाके देखथन ते कनिहा भर के गड्ढा, भीतर में लाल खुर्सी, नानकुन धुकनी, एक मग्गा पानी, घेंच बरोबर पटनी, ऊपर में रेती, लदलद ले बइठे हे गरमा, तहन भीतरेच ले धुंकत हे। तोला अतका पन अंधेर नी हे, भगवान अतका न्याय नी करे तोरेच ऊपर कि ओ गोल्लर के खुर तोला परही। लेकिन मानस के राजहंस, तोला विश्वास नहीं है, और जिसको विश्वास नहीं है मानस के राजहंस, उसको परमात्मा नहीं मिलता। ये कटु सत्य है। विश्वास करना जरूरी है। सब अभी भी पात्र ल देखबे, सबरी विश्वास करिस, केवट विश्वास करिस, सबके सब विश्वास करिस, तब खिसक में भगवान गे हे। आप भी विश्वास करो, बिल्कुल कटु सत्य है कि आप ला भी भगवान मिलही। अउ वो भगवान आके साक्षात दर्शन दिही, लेकिन आप ला विश्वास करना होही। तब भगवान के लिए विश्वास जरूरी है, श्रद्धा जरूरी है। बोलो सियावर रामचंद्र की। आइए, समय के साथ में चलते हुए सुंदर भजन आप सब प्रस्तुत करथन। सियावर रामचंद्र की जय। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। जय हो। गड़ैया झूमत आवे हो, लीलो नाचत आवे ना। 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 ला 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 ला। पठार वाली रानी माई सिया के, 12 भंवर ढाल वाली तेरी सती दंतेवाड़ी। तैहा जोरत आबे वो, तीनों नाचत आबे ना। झूमत आबे वो, तीनों नाचत आबे ना। ला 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 ममता मई महामाई रतनपुर गांव के। छम छम बजावत आबे पैरी ला तोर पाँव के। छम बजावत आबे पैरी ला तोर पाँव के। ममता मई महामाई रतनपुर गांव के। छम छम बजावत आबे पैरी ला तोर पाँव के। मैया झूमत आबे वो, तीनों नाचत आबे ना। मैया झूमत आबे वो, तीनों नाचत आबे ना। गड़ैया झूमत आबे वो, तीनों नाचत आबे ना। गड़ैया झूमत आबे वो, तीनों नाचत आबे ना। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की। निशाचरी जो श्रुति पंथ ये त्यागी, कलयुग सोई ज्ञान सो विरागी। जाके नख अरु जटा विशाला, सोई तापस प्रसिद्ध कलिकाला। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। मानस सिंह सुरत सवार बाबा जी लिखथे बात, अउ का बात लिखथे? निशाचर जो श्रुति पंथ ये त्यागी। हम कथन कलयुग कब जाही? छोटे बड़े सब बताथे कि कलयुग हा अभी नहीं जाय, अभी बहुत बड़ उम्र हे, लेकिन कलयुग कब जाही? कलयुग ला हम स्वयं भेजबो, कलयुग ला हम स्वयं भेजबो, तब जाही। काबर जब तक हम जे दिन सुधर गेन, हमन आदर सत्कार छोटे बड़े के संस्कार ला समझ गेन, वो दिन कलयुग आपे आप भाग जाही। तब लागही कि हव, वो छोटे हे से हे त मोर बात की इज्जत ला रखिस। एक बाप की इज्जत ला ओकर बेटा रखत हे, बाप भी बेटा की इज्जत ला, स्वाभाविक एक दूसरे जुड़े हुए, उस दिन ऑटोमेटिक लग जाही, नहीं अब कलयुग आ गे। अइसे नहीं कि अपन मन के जाही, है ना? मानस के राजन, समय के परिवर्तन और समय के साथ में चलते हुए पीला बत्ती के संकेत हे। और रामचरित मानस के सुंदर भाव हे, और रामचरित मानस के सुंदर भाव के साथ, लेकिन चर्चा के भी अइसन भाव हे। कथे आज भी साल के हम रावण मारथन, रावण के मारथन, लेकिन एको साल रावण मरथे? एको साल मरही? आज एक घाव गांव उहां मारबे रावण ला, तहन गांव के रावण उत्पन्न हो जाथे। हाँ, उहां मार के आबे फेर गांव के रावण उत्पन्न हो जाथे। वो बेचारा रावण तो एक झन सीता ल धर के आ रहिसे, गांव के संगीता ल धर के लेगे। होथे धुन नहीं हे? अब विचार करो, मारथन 40 फीट, 50 फीट के, लेकिन रावण मरथे नहीं। रावण कोन हे? रावण कोन हे? वही मर्यादित के साथ देखो, हम भी यहीं छिपे, वही बात है बस। वही बात ला हमला मंथन करना हे कि वास्तव में रावण कोन हे, वो भाव खोजे के प्रयास करथे। अब मानस के राजा समय के साथ में चलते हुए ज्यादा भी बात भी बढ़ाना उचित नहीं, लेकिन बात बढ़ गे रिहिस त बात हे, 5 मिनट के शेष हे। आगामी टोली भी बहुत अभी आ चुके हे और कहे भी गए, जहां सुंदर बात आथे और सुंदर बात में एक बात भी सुंदर आए हे। कथे, चाय में शक्कर का, शहर में टक्कर का, नाच में जोकर का बड़ा ही महत्व है। कुत्ता में पूंछ का, मर्दों में मूंछ का, पैंट में जींस का बड़ा ही महत्व है। सब्जी में आलू का, जंगल में भालू का, नदी में बालू का और बिहार में लालू का बड़ा ही महत्व है। जानवर में ऊंट का, जूता में बूट का, फैशन में सूट का बड़ा ही महत्व है। खुशी में शादी का, कपड़ा में खादी का, अदालत में बर्बादी का बड़ा ही महत्व है। मार में डंडा का, काशी में पंडा का और हिमालय में ठंडा का बड़ा ही महत्व है। फूल में गुलाब का, गीत में आवाज का, पक्षी में बाज का, नशा में शराब का और समाज में जात का बड़ा ही महत्व है। देश में नेता का, परिवार में बेटा का, कंपनी में टाटा का बड़ा ही महत्व है। अस्पताल में डॉक्टर का, अधिकारी में कलेक्टर का, पिक्चर में डायरेक्टर का बड़ा ही महत्व है। फाइट में चोट का, नियत में खोट का, चुनाव में वोट का बड़ा ही महत्व है। अमेरिका में डॉलर का, कुर्ता में कॉलर का, क्रिकेट में बॉलर का बड़ा ही महत्व है। पौधा में जड़ी का, रोटी में पुड़ी का और हाथ में चूड़ी का बड़ा ही महत्व है। बोलो सियावर रामचंद्र। मैंने सीता हरी हरि के लिए राक्षसी कुल की बेहतरी के लिए। मैंने सीता हरि हरि के लिए रावण दलील दे रहा है। राक्षसी कुल की बेहतरी के लिए। रावण कहता है, ऐ कलयुग के मानव, मैंने सीता हरि हरि के लिए, मैंने सीता हरि हरि के लिए और राक्षसी कुल की बेहतरी के लिए। क्या दलील दे रहा है, देखिए, अपने आप को बड़ा साबित कर रहा है। एक दुष्ट कर्म करने के पश्चात पापी अपने आप को बचाने के लिए जो दलीलें देता है, वैसे रावण हमको दलील दे रहा है, कलयुग के मानव, सुनो। मैंने सीता हरि हरि के लिए राक्षसी कुल की बेहतरी के लिए। मैंने सीता हरि हरि के लिए राक्षसी कुल की बेहतरी के लिए। मैंने राम को रुलाया वन वन में। रावण कहता है, मैंने राम को रुलाया वन वन में। आपने देखा, पत्थरों से, पहाड़ों से, पेड़ों से, रास्तों से, हर से पूछते थे, भगवान श्री राम, तुमने मेरी सीते को देखा है? रो रो के पूछ रहे थे, तुमने मेरी सीते को देखा है? रावण कहता है, मैंने रुलाया श्री राम को, मैंने राम को रुलाया वन वन में, तुम प्रभु को रुला न पाओगे। हाँ, तुम प्रभु को रुला न पाओगे। जली लंका मेरी जला मैं भी, एक दिन तुम भी जलाए जाओगे। हाँ, तुम मुझे यूं भुला न पाओगे। हाँ, तुम मुझे यूं। गोपाल छली। सिर्फ जुल्मों की मेरी बात चली, और भी थे कंस शिशुपाल छली। रावण कहता है कि ऐ कलयुग के मानव, उन लोगों को भूल गए, सिर्फ मुझे ही हर साल जलाते हो, मेरा पुतला हर साल दहन करते हो। वो कहाँ गए? कहाँ गया वो शिशुपाल? कहाँ गया वो जरासंध? कहाँ गया वो हिरण्यकश्यप? कहाँ गया वो दुशासन? उनको भूल गए, उनके द्वारा किए गए पापों को भूल गए, बस मेरे द्वारा किया गया पाप तुमको याद है, मेरा ही पुतला जलाते हो। रावण कहता है, हमसे का भूल हुई जो ये सजा हमका मिली, हमसे का भूल हुई जो ये सजा हमका मिली। अब तो चारों ही तरफ बंद है दुनिया की गली। हमसे का भूल हुई जो ये सजा हमका मिली। सिर्फ जुल्मों की मेरी बात चली, और भी थे कंस शिशुपाल छली। मेरा हर साल जलाते हो पुतला, उनके पुतले तुम कब जलाओगे? हाँ, तुम मुझे यूं जला न पाओगे। हाँ, तुम मुझे यूं। आज रावण से राम डरते हैं, लखन ही सीता हरण करते हैं। आज रावण से राम डरते हैं, लखन ही सीता हरण करते हैं। आज रावण से राम डरते हैं। संतों, ये कलयुग है। आज एक शरीफ व्यक्ति जो रास्ते में जा रहा हो, अगर कोई गुंडा बदमाश उधर से गाली गुफ्तार करते हुए अगर इधर आएगा, तो वो शरीफ व्यक्ति बिल्कुल डर के अपने घर में घुस जाएगा, दरवाजा बंद कर लेगा। हरि ओम। और कहेगा कि कौन मुंह लगे इस गुंडे मवाली के। आज शरीफ व्यक्ति हर गुंडे बदमाश से डरता है। तो शायर ने लिखा, कवि ने अपनी कलम चलाई और लिख डाला, आज रावण से राम डरते हैं, लखन ही सीता हरण करते हैं। आज रावण से राम डरते हैं, लखन ही सीता हरण करते हैं। आज घर घर में छुपे हैं रावण, आज घर घर में छुपे हुए हैं रावण। आज घर घर में छुपे हैं रावण। आग किस किस को तुम लगाओगे, आग किस किस को तुम लगाओगे, हाँ तुम मुझे यूं जला न पाओगे, हाँ तुम मुझे यूं। बोलो राजा रामचंद्र की जय। और भगवान की आज्ञा के सामने हमारी क्या चलेगी? हम तो सर झुकाते हैं आपके सामने और आपकी फरमाइशें, ये दोनों गीत आपको समर्पित करते हैं। हुए नाम अली बेनिशान कैसे कैसे, ज़मीं खा गई नौजवान कैसे कैसे। सभी तालियां बजाएं ताल के साथ। एक, दो, एक, दो। आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा। आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा। आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा। चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा। चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा। ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा। जाएगा। चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा। चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा। जय हो। तू यहाँ मुसाफिर है, ये सराय फानी है, चार रोज की मेहमां तेरी जिंदगानी है। तेरी जिंदगानी है, तेरी जिंदगानी है। घर जमीन जर जेवर कुछ न साथ जाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। खाली हाथ जाएगा, खाली हाथ जाएगा। कल जो तन के चलते थे अपनी शान शौकत पर, शम्मा तक नहीं जलती आज उनकी तुरबत पर, उनकी तुरबत पर, आज उनकी तुरबत पर। आज तक ये देखा है पाने वाला खोता है, जिंदगी को जो समझा जिंदगी पे रोता है। जिंदगी पे रोता है, जिंदगी पे रोता है। अदना हो या आला हो, सबको लौट जाना है। सबको लौट जाना है, सबको लौट जाना है। मुफलिस ओ दबंगर का कब्र ही ठिकाना है। कब्र ही ठिकाना है, कब्र ही ठिकाना है। मुट्ठी बांध के आने वाले, मुट्ठी बांध के आने वाले हाथ पसारे जाएगा। धन दौलत जागीर से तूने क्या पाया, क्या पाएगा? चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा। चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा। मौत ने जमाने को क्या समा दिखा डाला, अच्छे अच्छे रुस्तम को खाक में डाला। सांस टूटते ही सब रिश्ते छूट जाएंगे, बाप माँ बहन बीवी बच्चे छूट जाएंगे। बच्चे छूट जाएंगे, बच्चे छूट जाएंगे। जिनको अपना कहता है सब ये तेरे साथी हैं, कब्र है तेरी मंजिल और ये बाराती हैं। और ये बाराती हैं, और ये बाराती हैं। लाके कब्र में तुझको मुर्दा पाक डालेंगे, अपने हाथों से तेरे मुंह पे खाक डालेंगे। मुंह पे खाक डालेंगे, मुंह पे खाक डालेंगे। तेरी सारी उल्फत को खाक में मिला देंगे, तेरे चाहने वाले कल तुझे भुला देंगे। कल तुझे भुला देंगे, कल तुझे भुला देंगे। मिटने वाली दुनिया का एतबार करता है, क्या समझ के तू आखिर इससे प्यार करता है? इससे प्यार करता है, इससे प्यार करता है। इसलिए ये कहता हूँ, खूब सोच ले दिल में, क्यों फंसाए बैठा है जान अपनी मुश्किल में। नाम अपने मुश्किल में, नाम अपने मुश्किल में। कर गुनाह से तौबा, आकिबत संभल जाए, आकिबत संभल जाए, आकिबत संभल जाए। दम का क्या भरोसा है, जान कब निकल जाए। जान कब निकल जाए, जान कब निकल जाए। आज समझ ले, आज समझ ले, कल ये मौका हाथ न तेरे आएगा। वो गफलत की नींद में सोने वाले धोखा खाएगा। ढलता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा। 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 आइए, एक अंतिम आपकी फरमाइश, चला चला रे, उस पे ही मैंने एक भजन तैयार किया है भगवान श्री राम के। भगवान श्री राम के पावन शान में मैंने भजन बनाया है और खासकर मैं इस भजन को अर्पण करना चाहूंगा। मैं अपने छोटे भाई दुर्गेश महाराज के लिए ये भजन, और इनमें इनका नाम मैंने डाला है, तो खासकर ये गीत मैं दुर्गेश भाई को ही समर्पित करूंगा। और आपका अगर आदेश हो तो आप सभी को भी समर्पित है। एक बार जोरदार ताली बजा दीजिए उठा के। परमेश्वर रघुकुल भूषण सीतावर हे राम। परमानंद दशरथ के लाल पुनीत तेरो नाम। पतित पावन जगबंदन हे मोक्ष स्वामी धाम। परमात्मा गाऊं भजन मैं तेरे आठों आम। तेरे आठों आम, तेरे आठों आम। परमात्मा गाऊं भजन मैं तेरे आठों आम। भक्तों को आज मिल गया श्री राम का दर्शन। भक्तों को आज मिल गया श्री राम का दर्शन। जिसने भी आज देखा अपने मन का वो दर्पण। जिसने भी आज देखा वो मन के दर्पण। हर पल। ये सत्य है राम के ब्रह्मांड तुम ही हो, क्या जड़ में क्या चेतन में प्रभु प्राण तुम ही हो। संसार का भी अंत व निर्माण तुम ही हो, करते हो मेरे राम जी कल्याण तुम ही हो। कल्याण तुम ही हो, कल्याण तुम ही हो। है प्रेम हमें जिनसे वो भगवान तुम ही हो। भक्तों को आज मिल गया श्री राम का दर्शन। भक्तों को आज मिल गया श्री राम का दर्शन। जिसने भी आज देखा अपने मन का वो दर्पण। जिसने भी आज देखा अपने मन का वो दर्पण। जय हो। भिलाई के सारे लोग आज कितने मगन हैं, श्री राम कथा सुनने की क्या खूब लगन है। पावन ये काम जिसने किया वो पुनीत है, उसको मिलेगा पुण्य ये रघुवर की रीत है। रघुवर की रीत है, रघुवर की रीत है। उसको मिलेगा पुण्य ये रघुवर की रीत है। दुर्गेश जिसका नाम है वो संत पुरुष है, इन्होंने किया खुद को प्रभु राम को अर्पण। इन्होंने किया खुद को प्रभु राम को अर्पण। इनको तो मिल गया है मेरे राम का दर्शन। इनको तो मिल गया है मेरे राम का दर्शन। इन्होंने किया खुद को मेरे प्रभु को अर्पण। इनको तो मिल गया है मेरे राम का दर्शन। हरि ओम। कंचन के कलश वाला मेरे राम का दर है, कितना पुनीत राम की भक्ति का सफर है। मजबूर बेबसों का है अब तू ही सहारा, पारस ने भी तो टूट के तुमको है पुकारा। है पुकारा, तुमको है पुकारा। पारस ने भी तो टूट के तुमको है पुकारा। पारस ने भी है टूट के तुमको है पुकारा। हे राम, आओ हे राम, निमंत्रण है। सीता को लेकर, लखन लाल को लेकर आओ हे राम। सुंदर दरबार सजा है, आओ हे राम, निमंत्रण है। तेरे राम जी करता हूँ समर्पण, चरणों में तेरे राम जी करता हूँ समर्पण। मुझको तो मिल गया है मेरे राम का दर्शन। मुझको तो मिल गया है मेरे राम का दर्शन। मुझको तो मिल गया है मेरे राम का दर्शन। देखिए, जिनको जिनको राम जी के दर्शन हुए हैं, वो दोनों हाथ उठा लीजिए। जिनको जिनको राम जी के दर्शन हुए हैं, हरि ओम। जिन्होंने राम को दर्शन किया है, राम भगवान का क्या बात। साक्षात यहाँ विराजमान है, जिनको दर्शन हुए, दोनों हाथ उठा लीजिए। जिन्होंने भगवान का दर्शन किया है, हाथ उठा लीजिए। हरि ओम। क्या बात है। सबको तो मिल गया है मेरे राम का दर्शन, सबको तो मिल गया है मेरे राम का दर्शन, सबको तो मिल गया है मेरे राम का दर्शन, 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 मेरे राम का दर्शन। सबको तो मिल गया है मेरे राम का दर्शन। बोलो जय जय श्री राम। जय श्री राम। हर हर महादेव। हर हर महादेव। कि आपके अंदाज की शोहरत हुई है जमाने में, आपके अंदाज की शोहरत हुई है जमाने में, और कुछ और ही बात होती है आपके गीत गुनगुनाने में। आपके अंदाज की शोहरत हुई है जमाने में, कुछ और ही बात होती है आपके गीत गुनगुनाने में, और आपके चाहने वालों की भीड़ लगी है चारों तरफ। इकबाल भैया, आपके चाहने वालों की भीड़ लगी है यहाँ चारों तरफ, और मैं भी खड़ा हूँ कहीं उसी दीवाने में। तो एक बार जोरदार तालियां हो जाएं इकबाल भाई जी के लिए भी। ललिता ठाकुर और खूबसूरत तेरी मुस्कान हो, फूलों से ज्यादा खूबसूरत तेरी मुस्कान हो, और आसमानों से ज्यादा ऊंची तेरी उड़ान हो। मेरे दिल से यही दुआ है मेरे छोटे भाई कि राष्ट्रीय स्तर पर नहीं, अंतर्राष्ट्रीय स्तर पर तेरी पहचान हो, तेरी पहचान हो, तेरी पहचान हो। बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। शायरियों के तो आप बादशाह ही रहे हैं। चंद शायरी मैं आपके लिए करना चाहूँगा कि जैसा अंधेरा होता है, लेकिन जब पूर्णिमा की रात्रि होती है तो वहाँ एक चंद्रमा अपनी चांदनी बिखेर रहा होता है, और वो चांद आप हैं। और ईद का चांद कहें तो और ज़्यादा, क्योंकि बहुत दिनों बाद आपसे मुलाकात होती है। और जरूर आपके लिए कहना चाहूंगा कि रात को रात का तोहफा नहीं देते, कि रात को रात का तोहफा नहीं देते और दिल को जज्बात का तोहफा नहीं देते। हम तो आपको चांद भी दे देते इकबाल भैया, पर क्या करें, चांद को चांद का तोहफा नहीं देते, पर क्या करें, चांद को चांद का तोहफा नहीं देते। किसी कवि ने कहा है, किसी शायर ने कहा है कि जिंदा रहेंगे तो मिलते रहेंगे। हमेशा लोग कहते हैं कि जिंदा रहेंगे तो मिलते रहेंगे, जिंदा रहेंगे तो मिलते रहेंगे, पर इकबाल भैया, आज दिल से कह रहा हूं, मिलते रहेंगे तो जिंदा रहेंगे।